ख़ताजे फंद में फांसी अव्हां ॾे यार उल्फत जा ख़्याली ख़त न लिखजनि हा त बेहतर हो। ख़ताजे फंद में फांसी अव्हां ॾे यार उल्फत जा ख़्याली ख़त न लिखजनि हा त बेहतर हो। मोहब्बत लफ़्ज़ लिखजे हा त बेख़ाली रखजे हा, रखी नुक़्तो मथां हेठियां अव्हां जी दिलि ते छॾिजे हा। अव्हां जो लार ऐं लाड़ो अव्हां जे मोह जी मर्ज़ी, अव्हां जी आरज़ू छा आहे इहे ॻाल्हियूं बि ॻणजनि हा, ख़्याली ख़त न लिखजनि हा त बेहतर हो। पने जे पांद में लीके अव्हां जो घर न ठाहियां हा, पने जे पांद में लीके अव्हां जो घर न ठाहियां हा, घटिएं चौक चिटियां हा, वकड़ या वर न ठाहियां हा। अङण खे ओलड़ार पे अव्हां जा अक्स ओतियां हा, गगन तां चंड सां गॾिजी परे जा अक्स पिसजनि हा, ख़्याली ख़त न लिखजनि हा त बेहतर हो। अव्हां ॾे हो अचणु लाज़िम ख़्याली तौर अचिणो हो, अव्हां ॾे हो अचणु लाज़िम ख़्याली तौर अचिणो हो। मोहब्बत जो भरम रखंदे पुठेरी टोर अचिणो हो। न कंहिंखे शक शिकायत जो, न कंहिंखे मेर जो मौक़ियो, न कंहिंखे शक शिकायत जो, न कंहिंखे मेर जो मौक़ियो। अव्हां जे घर जे भातियुनि में विथियूं वेरियूं न विझजनि हा, ख़्याली ख़त न लिखजनि हा त बेहतर हो। ख़ता जे फंद में फांसी अव्हां ॾे यार उल्फत जा ख़्याली ख़त न लिखजनि हा त बेहतर हो।